पर्वतों के बीच जब कोई ध्वनि करता है आचार्य, तब प्रतिध्वनि अवश्य उठती है। पर्वत किसी की आज्ञा की प्रतीक्षा नहीं करता। सूर्य पुत्र कर्णः, परशुराम शिष्यः कर्णः। सुतो वसुः पुत्रो वायो वातो वा भवाभ्याम्। दैवायत्तं कुले जन्म पदयत्तं तु पौरुषं पौरुषं पौरुषम्। सुतो वसुः पुत्रो वायो वातो वा भवाभ्याम्। दैवायत्तं कुले जन्म पदयत्तं तु पौरुषं पौरुषं पौरुषम्। पुत्र कर्णः, परशुराम शिष्यः कर्णः।